माता जी, सेवा जोहार। स्वागत हे संगवारी हो आप मन के हमर वीडियो म। अउ अभी हमर साथ म हवे बिलासपुर गौ सेवा धाम के सक्रिय सदस्य भाई शिवांश, सुनील अउ शुभम। हमन जावत रहेन बिलासपुर से 15-18 किलोमीटर धुरिहा एक गौ माता के सेवा मदद करे बर। हमन नेशनल हाईवे म चढ़े के बाद थोकन धुरिहा आगू जाए के बाद पहुंच गे रहेन ओ जगह म। आवा देखथन आगू का होथे। बैठिए, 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 देख। ए, दे, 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 सींग वाली। हाँ, चलो। उस पार ले जाए, थोड़ा दूर में। सुन। इतने धीरे ये देखो दीदी, इधर से रास्ता है। हाँ। आप ही पकड़ सकते हो, ऐसा लगा। देख तो रे लइका, मोरे थोथना। रुक ना भाई, रुक। देखत हस अइसने अउहा जउहा चलाथे। भैया उठे मत प्लीज, देखना ना। जब मैं बीच रोड म खड़े होके गाड़ी मन ला धीरे करवात रहेंव, त भाई शुभम के द्वारा गौ माता के कान ला खप ले धर ले गइस, अउ तेकर नाम से ही एक बार में ही गौ माता बंधा गिस, त भाई शिवांश के द्वारा एकर ड्रेसिंग ह करे गिस। संगवारी हो, हमन ला जइसे एकर घाव ह लगत रहिस, ओकर ले कहीं ज्यादा भयानक रहिस, काबर कि अंदर पूरा कीड़ा भर गे रहिस हे अउ बहुत ज्यादा गड्ढा रहिस हे। संगवारी हो, अगर ए दार एकर इलाज नइ होतिस, त बचे के संभावना बहुत ज्यादा कम रहिस, काबर कि पूरा मस्तिष्क म अगर कीड़ा ह भर जतिस, त परेशानी ह बढ़ जातिस। अउ इलाज के दौरान हमन ला पता चलिस कि गौ माता के ए घाव वाले जगह म गांव वाले मन ह पेट्रोल ला डाल दे रिहिस। बेशक ओकर उद्देश्य अउ नियत सही रिहिस, लेकिन तरीका थोड़ा अच्छा नइ रिहिस, काबर कि पेट्रोल से बेशक कीड़ा तो खतम हो जाथे, लेकिन आसपास के त्वचा ला जला देथे, तेकर नाव लेके त्वचा पुनः नइ भर पाए अउ घाव अउ ज्यादा गहरा जाथे। त संगवारी हो, आप मन अइसना डामर गोली के इस्तेमाल ला कर सकत ह, काबर कि एकर से त्वचा ह जलय नहीं अउ कीड़ा मन ह खतम हो जाथे, त घाव ह जल्दी भरा जाही। आराम से ड्रेसिंग हुआ करे हन, सूजी पानी देहे हन संगवारी हो। ओकर बाद भी पूरा कान नाक सब म खूने खून ह लग गे रिहिस हे, त भाई मन के द्वारा पोछे गइस हे, काबर कि एहू में माछी अंडा दे देतिस, त कीड़ा वीड़ा हो जातिस, त बेचारी के परेशानी ह अउ बढ़ जातिस। ओकर बाद फेर एकर बांधना जरूरी रिहिस, काबर कि एक घाव के एकर इलाज पानी म ठीक होए के संभावना तो बिल्कुल नइ रिहिस हे। त आसपास पता करेन त एक ठी जगह मिलिस, ओकर बाद फेर बेचारी गौ माता ला खेदत खेदावत, दौड़त दौड़ात हमन फेर पहुंच गे रहेन ओ जगह म, जेन जगह म एला बांधना रिहिस हे। अउ माता रानी ला प्रणाम करत यही मनान कि एकर दुख पीरा ला जल्दी हर ले माता रानी कहिके। ओकर बाद दी जगह म एला बांधना रिहिस हे। गांव वाला मन के बड़ सपोर्ट मिलिस हे, मदद मिलिस हे, तेकर नाव लेके चीज ह संभव हो पाइस हे। संगवारी हो, एकर सेवा जोहार ला अउ आगे करत रहिबो। भाई शिवांश के, सुनील के अउ भाई शुभम के ढेर सारा धन्यवाद, काबर कि ओमन साथ दिस हे। अउ एकर साथ ही अगर आप मन ला भी पशु सेवा म जुड़ना होही त हमर से जुड़ सकत ह। जय श्री राम, जय श्री महाकाल, जोहार हे संगवारी हो।